उस बेल्लै परमात्मा कन्नै इक वायदा कीता कि हे प्रभु, इक बारी मिगी इस घोर नरक दे बिच्चा बाहर कड्ढो, मैं अपनी नेक कमाई चा दसवां हिस्सा दान करंग और तेरा गै गुणगान करंग। लेकिन जि'यां ओह् संसार दे बिच औंदा ना जीव, ते माया उसी पकड़ी लैंदी। परमात्मा गी भुल्ली जंदा, धर्म दे कार्य गी करना भुल्ली जंदा, अपनी नेक कमाई चा दान करना भुल्ली जंदा। भगवान ने असेंगी संसार बिच कैह्दे वास्तै भेजेआ? कर्म करने आस्तै। परमात्मा ने पंज कर्म इंद्रियां और पंज ज्ञान इंद्रियां दित्तियां। कर्म इंद्रियां परमात्मा ने असेंगी कैह्दे वास्तै दित्तियां कि भलेआ लोका, कर्म करेआं। जेकर तू संसार च जा दा ऐ ते कर्म करेआं। हाथ देता हूँ तुझे मैं दान करने के लिए, और आँख भी मैं तुझको दूंगा हरि का भजन, हरि का दर्शन करने के लिए। और कान भी मैं तुझको दूंगा हरि का भजन सुनने के लिए, और जीभा भी मैं तुझको दूंगा हरि का भजन करने के लिए। पाँव भी मैं तुझको दूंगा सत्संग में जाने के लिए। परमात्मा ने असेंगी एह् कर्म इंद्रियां दित्तियां। कैह्दे वास्तै? इ'नें हत्थें कन्नै कर्म करेआं, दान करेआं। अक्खियां कैह्दे वास्तै दित्तियां भगवान ने? कि भगवान दा दर्शन करेआं, भगवान दे मंदर जायां, जित्थै कुतै धर्म दा कार्य होआ दा होग उत्थै जायां, दिक्खेआं जाइयै धर्म दा कम्म कि'यां होंदा, धर्म केह् ऐ। कन्न कैह्दे वास्तै दित्ते परमात्मा ने? जित्थै कुतै भगवान दी चर्चा होआ दी होग, जित्थै कुतै संत महापुरुष कोई प्रवचन सुना दे होन, परमात्मा दी कोई कथा करा दे होन, इ'नें कन्नें द्वारा जाइयै उस कथा गी सुनेआं। जीभ दित्ती परमात्मा ने कैह्दे वास्तै? सारें कन्नै मिट्ठा बोलेआं, चंगा बोलेआं, ऐसा कोई शब्द नहीं बोलेआं जेह्दे कन्नै कुसै गी कोई दुख पुज्जै। परमात्मा ने असेंगी पैर दित्ते, कैह्दे वास्तै दित्ते पैर? कि जित्थै कुतै सत्संग, कथा, कीर्तन, जित्थै परमात्मा दी मंदर, कुतै मूर्ति दी स्थापना होई दी होग, उत्थै रोज सवेरै जायां, चलियै इ'नें पैरें कन्नै ओह्दा दर्शन करेआं। लेकिन अस लोक एह्दा दुरुपयोग करा करने आं। हत्थ जेह्ड़े न, ओह् सुन्ने दे कड़े पाने जोगड़े रेही गे, दान करने जोगड़े नहीं रेह्। अक्खियां जेह्ड़ियां साढ़ियां परमात्मा दे दर्शन करना भुल्ली गेइयां, खाली नाटक नौटंकियां दिक्खने आस्तै रेही गेइयां। कन्न कैह्दे वास्तै? केवल लोकें दियां निंदेआ, भंडियां, चुगलियां सुनने वास्तै रेही गे। हरि नाम दी कथा वास्तै कन्नें दियां आवाजां खत्म होई गेइयां। जीभ दूएं गी दुख पुजाने आस्तै रेही गेई, अपशब्द बोलने आस्तै रेही गेई, हरि दा नां गाने आस्तै नेईं रेही। अस लोक इंदा दुरुपयोग की करा करने आं? भगवान ने असेंगी कर्म करने वास्तै भेजेआ। दो दो अंग दित्ते परमात्मा ने, अक्खियां दो दित्तियां, कन्न दो दित्ते, नासुका दो दित्तियां, हत्थ दो दित्ते, पैर दो दित्ते, दित्ते ना परमात्मा ने। लेकिन जीभां दो की नहीं दित्तियां भगवान ने तुसेंगी? सनाओ। शरीर दे अंदर दो दो अंग दित्ते भगवान ने, अक्खियां, कन्न, नासुका, हत्थ, पैर, एह् दो दो भगवान ने दित्ते। लेकिन जीभ सानू इक की दित्ती परमात्मा ने, दो की नहीं दित्तियां? परमात्मा ने जीभ असेंगी इक की दित्ती? भगवान ने दो बी दित्ती दियां न कुसै गी भाई, द'ऊं जीभें आह्ला बी कोई होंदा, पता तुसें गी? कु'न होंदा ओह्? सप्प द'ऊं जीभें आह्ला होंदा। उ'न्नै आखेआ, "तुगी में इक जीभ देआ करना, शैल बोलेआं, मिट्ठा बोलेआं।" ते जिसी परमात्मा ने दो जीभां दित्ती दियां ना, ओह् जिसलै बोलदा ना, ते तुसें गी पता गै कनेहा बोलदा ओह्। इस करियै सारें कन्नै प्रेम करो, सारें कन्नै मिट्ठा बोलो, कुसै गी कदें बुरा निं आखना, कदें कुसै गी द्वेष भाव निं करना, कदें कुसै दी संपत्ति गी निं दिक्खना, कदें कुसै दी गड्डी बंगले गी निं दिक्खना, लेकिन परमात्मा गी जरूर दिक्खो। परमात्मा गी हर वक्त याद करो, हर परिस्थिति दे विच उसी याद करो। तेरा किसने किया, हो श्रृंगार सांवरे, ओ दिलदार सांवरे।